धूम तड़कली। आ छोरी मुंह काळो करवासी श्याणो। दिमाग खराब है के तेरो? मैं घर के गेट का कदी काळो रंग कोनी होण दियो और तू बात करे घर के मालिक को मुंह काळो होण की। गेट रंगण वाळा बाहर का कारीगर हा, जणे बे आपणी जची करता, पर आ मुंह रंगण वाळी घर की कारीगर है, आ खुद की जची करसी। बा करसी अगर आपके जची, तो मैं भी कह रही हूँ एकदम सच्ची, मार देसूं मैं बिने। अरे कई हिंदी फिल्म में छोरी को बाप डायलॉग मारे जियो डायलॉग मारो, बात बा करो जिकी कर सको। छोरो कुण है? है कोई ढोलू नाम को, कपड़ा की फैक्ट्री में काम करे। हाँ तो बिने आपां एक खाली चेक दे देसां और कह देसां भर ले जचे जितो और दफा हो जा म्हारी बेटी की जिंदगी से। माइनस में है। तो आ बात ढोलू जी ने थोड़ी ध्यान है तो। हे भगवान, बात सीरियस है तो बिने सीरियस ले लो, फालतू चबोड़िया ना करो। सीधा है बा? अंदर कमरे में बांध के आई हूँ कुर्सी के। बांध के आई है? और मैं क्यों कहूँ तो के बात सीरियस है, बा भागण की तैयारी में ही। हैं? हैं नहीं, हाँ। चाल जणे। श्याणो, आ कठे गई? मने के ठा, तू जाणे। श्याणो, मने कई ठा, मैं तो अठे ही बांधर गई। तो बांधती टाइम तू थारी माँ सागे फोन पर बात करे ही के? ना तो, क्यों? तो ध्यान हो कठे तेरो? देख तू कुर्सी के रस्सी बांध के गई है, जबकि बांधनी कुर्सी के छोरी ने ही। मैं तो छोरी ने ही बांधी श्याणो, और म्हारे तो समझ में कोनी आवे, इतनी खतरनाक बांधोड़ी भाग कियां सके है? बा तो तू छोड़ है, क्योंकि जिकी छोरियां ने परिवार को नाम, घर का संस्कार, बाप की इज्जत, माँ की दवाइयां कोनी बांध सकी, बाने रस्सियां बांध सकेगी? आ भी सही है। बाकी अब कीं करो तो सही। तो रुक, मैं देख के आऊं। दिख जाए तो लेके भी आणी है। पहली बात तो दिखे ही कोनी, और जै गलती ऊं दिख गई, तो तू आ मान के चाली के जीवन में वापस भागणे की तो छोड़, चाल भी कोनी सके। हाँ, गारंटी है रॉकेट सिंह की। तेरे बोली नी मने भगाण आली खाज, तो ले भाग ली मैं आज। आ फुर्ती बता, सीधा आणो है। ठीक है। बापू, थे अठे? हाँ, मैं अठे, पर तू अठे कियां? मैं तो दही लेण आई बापू। ओ काई करियो बापू? दही सावळ जमेड़ो कोनी हो बेटा, बो जमायो है। इसो दही कितो ही जमा ल्यो, अंत में मने रायतो बणार फैलाणो ही है। अरे रुको श्याणो, यूं मारियां पार पड़ती तो भागर ब्याव करण वाळो एक भी मामलो कोनी होतो। तो और करूं भी के? बा तो मैं बताऊं के के करां, पर पहला इरी व्यवस्था करो ताकि आ पाछी नहीं भागे। बा तो अबार ले। अब आएगा मजा। और कटियो देख ली, 80 किलो की है, तू 40 किलो की है। अरे भागणो छोड़, मन में भागणो ख्याल ही आयो नी तो नीचे गिर जाएगो और तू ऊंची टंग जाएगी। तो इयां पछे मैं सोऊं कियां, नींद में पड़ जी जणे? मौत सिर पर बैठी और तने नींद भी आ जाई। तो चालो श्याणो, मैं थाने आगे रा प्लान बताऊं। अरे। हाँ बोल, अब कांई प्लान है? देखो श्याणो, ई प्यार आली बीमारी रो कोई इलाज कोनी, सिर्फ एक ही इलाज है। सुबह ती बता तो देई के। बतावण तो लाग री हूँ। तो ई कमरा में लागी बतावण ने, बता दे अब। कोई बढ़िया छोरो देख के ब्याह कर दो इरो। हैं? हैं नहीं, हाँ। आज मेरी बेटी भागी है और अब बीकी जल्दी शादी है। हाँ, और बीरे बाद में गेट सूं जिम्मेदारी अंदर आसी नी, तो प्यार खिड़की सूं आपे बारे जा परी। अरे वाह, ओ इतो गजब को आइडिया आयो कियां तेरे दिमाग में? म्हारा पापा भी तो इयां ही करियो। ओ। हैं? म्हारो मतलब, म्हारी बडोड़ी बहन सागे यूं करिया म्हारा पापा। थारी सौगन, म्हारी बडोड़ी बहन सागे करिया हो। मैं झूठ बोलूं तो मांय कीड़ा पड़े? तू सही सही बता दे, नी जणे कीड़ा तो पड़ता सा पड़ी, जूत अबार ई पड़ जाला। अरे थारी सौगन, म्हारी बहन सागे करियो श्याणो। तो अब देख तू रॉकेट सिंह को जलवो, काल ही खुआ दूं तने बेटी के ब्याह को हलवो। काल ही? हां, रिश्ता की कमी है के समाज में? करो जणे, कोई बढ़िया सो रिश्तो पतो करो। अबार ले, बढ़िया रिश्तो। राम राम सा, कोई बढ़िया रिश्तो बताओ नी आपणी बच्ची वास्ते। हाँ, ठीक है। ईसूं भी बढ़िया रिश्तो। राम राम सा, कोई बढ़िया रिश्तो बताओ नी आपणी बच्ची वास्ते। हाँ, हाँ, ठीक है। आ दोनां सूं बढ़िया रिश्तो। राम राम सा, एक बहुत बढ़िया रिश्तो बताओ नी आपणी बच्ची वास्ते। बच्ची तो थाने ध्यान है, म्हारी गऊ है एकदम ही। हाँ, ठीक है, ठीक है सा। आ तीनां हूँ बढ़िया रिश्तो। हाँ, राम राम सा, एक कोई बढ़िया रिश्तो बताओ नी आपणी बच्ची वास्ते। अरे बच्ची थे यार, थे कांई बात करे, बच्ची ने थे जाणो कोनी के? बा तो हमेशा ही पापा कवे जियां करूं मैं तो। हाँ, आपणे कहणा में एकदम। हाओ, हाओ, ठीक है। अब देख, एक आधो तो कोई जागे ही जागे। सही है श्याणो। अब आएगा मजा। थोड़ी देर बाद। अरे सुणे के, छोरे की फोटो देख तो, फोटो आई है। अरे वाह श्याणो, छोरो तो जोर को है। तो कर लां के बात आगे? हाओ, बाकी काम कांई करे है? बढ़िया बिजनेस है बाप बेटा को और छोटो सो परिवार है। ठीक है जणे, बढ़ाओ आगे बात। अबार ले झेलां फोन। हेलो। राम राम सा। राम राम जी, कुण बोल्या? जी, मैं रॉकेट सिंह बोलूं, पागलियो जी है नी बिचौलियो जी, बे नंबर दिया है। ओहो, आपरे एक बच्ची है इमली, बीरे वास्ते ही के? हाँ, हाँ जी, बिल्कुल, बीरे वास्ते ही। तो आ जाइए जी एक दो दिन में, लड़को देख लिया, पछ कर लेसां आपां आगे री बात। जी, एक दो दिन तो घणा है, मैं तो आज ही आऊं। आज ही आ जाओ। हाँ जी, ठीक है, थे लगाओ नाश्तो पाणी, इत्ते मैं पहुंचूं। बधाई हो, बधाई हो, बधाई हो। अरे बधाई री माँ, तू इत्ता लाडू मत फोड़, पहला बींगो तो डोरो करां। डोरो करां? हाँ, चाल। चालो। अब आएगा मजा। अब देख बेटा, तेरे वास्ते एक रिश्तो देख्यो है। क्यों मेहनत करी रिश्तो देखण में? मैं देख ही राख्यो हूँ नी रिश्तो। वो आपणे लायक कोनी बेटा, भूल जा बीने। और मेरी बात सुण ध्यान हूँ। कान सूं कोनी सुणनी के? तने जिन्नू समझ में आवे नी बिन्नू सुण ले। बात आ है कि तने देखण आला आसी और जे तू बांगे सामने कोई तीन पांच कर दी, म्हारी इज्जत पर कोई आंच आगी, तो तू आ समझ ले तेरा माँ बाप बी टेम ही मर जेसी। हाँ, ओ कटियो थारे वास्ते है, तो आ जहर री शीशी म्हारे वास्ते है। और तने वापस कहूं कि वो छोरो तेरे लायक कोनी, अगर जो होतो तो मैं 1% विचार कर सकतो। पर मैं ब्याव बीसूं ही करस्यूं। तो म्हे करावां कोनी नी। मैं भाग जास्यूं। धीरे बोल, जे कठे ने सुणीज गयो नी तो मने भागणो पड़सी, क्या तो हॉस्पिटल और क्या शमशान। ध्यान राखिए रो, जा रहा हूं मैं। रह ले, जरूरत पड़े तो खा ली। थोड़ी देर बाद। राम राम जी। राम राम सा। एक मिनट, एक मिनट, एक मिनट। बैठने से पहला मैं थाने बता दूं कि आपणे रिश्तो कोनी बैठेला। अब थाने बैठनो है तो थारी मर्जी। हैं? है नहीं, हाँ। पर बंटी जी, क्यों कोनी बैठे तो? क्योंकि थे म्हारे छोरे ने मारनो चाहो, ई वास्ते बैठे कोनी। तो भाई जी, बाई जी, जगह जगह फिर के आपने परेशान होने की बिल्कुल जरूरत नहीं है। आप सीधा बीकानेर व्यास कॉलोनी मूर्ति सर्किल 4D32 में जिको तावनिया स्मार्ट बाजार है, अठे पहुंचो। अठे आपने रसोई से जुड़ेड़ी हर बा चीज होलसेल रेट में एक ही छत के नीचे मिल जैसी। क्योंकि थे म्हारे छोरे ने मारनो चाहो, ई वास्ते बैठे कोनी। काई बात करो बंटी जी, मैं मारनो चाहूँ थारा छोरा ने? हाँ, थे मारनो चाहो, क्योंकि थासूं और थार जिसा मायतां सूं म्हारो और म्हार जिसा लोगां को छोटो सोक और हंसतो खेलतो परिवार देखीजे कोनी। काई बात करो सा, मैं म्हारी बेटी देने री बात कर रियो हूँ ई घर में। बेटी कोनी, थे ई घर में गिरे दे रिया हो। मतलब? मतलब, इत्ता भोळा ना बणो रॉकेट सिंह जी, थारे घर की गिरे म्हारे घर में घालण लाग रिया हो और मतलब और पूछो। अरे थे काई कहणो चाह रहे हो, म्हाके कीं समझ में कोनी आ रही है। समझ में तो अब आई, चलो देखो। थाने जद मैं फोन पर कियो नी कि 1-2 दिन में छोरो देखण आ जिया, जण थे कियो 1-2 दिन तो लेट है, मैं तो आज ही आऊं। मेरो बी टेम ही माथो ठनक गयो कि दाल में कीं न कीं कालो है। तो मैं पतो करियो थारे बारे में, और पतो करतो करतो मैं पहुंच्यो थारे मोहल्ले की एक दुकान पर। और पतो है वो दुकान वाला के कियो? के कह्यो? चलो देखो। भाई जी राम राम। राम राम इमली। भाई जी 1000 रुपया देवो नी। 1000 रुपया क्यों? मने चाहिए। तो घरूं लेवो थारे। घर तो म्हारो अब रियो कोनी हो। थारो रियो कोनी मतलब? मतलब कीं कोनी, थे 1000 रुपया देवो के? दे देसूं, पण पहली बात बता इमली। बात कीं कोनी भाई जी। हाँ तो 1000 रुपया भी कोनी। ठीक है, पर कसम खाओ कि थे किणी और ने बताओ कोनी। हाँ, कसम खाऊं, बताऊं कोनी। मैं कोई छोरा हूँ प्यार करूँ और पापा बी छोरा सागे ब्याव करावे कोनी। जण मैं घरूँ भागी हूँ और मने बीर तक जाण वास्ते 1000 रुपया चाहिए। थाने शर्म कोनी आवे हो? एक हंसते खेलते परिवार सागे इत्तो बड़ो धोखो करता। इम धोखा री काई बात है, म्हाने वो छोरो पसंद कोनी हो, मैं रिश्तो कठी और करनो चाहां बस। वाह रॉकेट सिंह जी वाह, जी तो करे आं हाथां रे बीचे थारो मुंह लेकर रगड़ दूं। अरे शर्म बाई रो, आज थे थारी छोरी म्हारे छोरे सागे धोखे सूं ब्याह देसो और ब्याह बाद में आपरे आशिक सागे पेच लड़ासी, है नी? ज्यादा नहीं, ज्यादा नहीं। सुणो चुपचाप, नहीं जणा डांग तैयार है। बीरे बाद म्हारे बेटे ने शक होसी, तो थारी बेटी परेशान होके आपके आशिक सागे मिलके प्लान बणासी, है नी? के चीज को? कि म्हारे बेटे ने मारनो कियां है, ई बात को प्लान है। फेर बा विधवा हो जसी, और विधवा होया बाद थे बीने बठे परणा देसो, जठे बा चावे। अब म्हारो हंसतो खेलतो परिवार भी उजड़ गयो और थारी बेटी ने मनपसंद छोरो भी मिल गयो। अरे बंटी जी, थे काई कहानी जोड़ रहे हो? आ कोई फिल्म थोड़ी है। शर्म कोनी आवे थाने ये बोलता? कित्ती घटना बताऊं जिकी लारला 12 महीना में हुई है। ए बेकार घरां की रद्दी छोरियां कित्ता ही हंसता खेलता परिवार ने उजाड़ दिया। और ये हंसता खेलता परिवार उजड़ने में छोरी नाम ज्यादा छोरी का मायत दोषी है। मायत क्यों है? मायत ही है, बाने सो क्यूं ध्यान है, फेर भी आपकी छोरी ने सुधारने के चक्कर में बी छोरी को रिश्तो दूसरी जगह करे। तो और बंटी जी, मायत करे भी के, थे बताओ। बो बताणे ठेको म्हारे कोनी लेवड़ो। मने तो इतो ध्यान है कि थारे घर में अगर गंदगी पैदा होगी तो इरो मतलब ओ कोनी कि बा गंदगी थे दूसरा घर में फेंक देसो, समझ्या नी? फेर तो बंटी जी, थारे कहणो मतलब वो ही हो गयो कि औलाद जियां मायतां झुकाणो चाहे, बियां मायतां झुक जाणो चाहिए, है नी? मैं तो कहूँ कोनी आ बात कि मायतां झुक जाणो चाहिए। मैं तो आ कहूँ कि अगर मायतां ध्यान पड़ जाए कि आपणे घर में गंदगी पैदा होगी, तो बी गंदगी ने बाने दूसरा घर में नहीं फेंकणी चाहिए, नहीं फेंकणी चाहिए। और क्यों नहीं फेंकणो चाहिए? ताकि दोबारा फेर कोई माँ को लाल पहाड़ां में मरेड़ो नहीं मिले, ताकि दोबारा फेर कोई माँ को लाल पहाड़ां में मरेड़ो नहीं मिले, माँ को लाल पहाड़ां में मरेड़ो नहीं मिले, पहाड़ां में मरेड़ो नहीं मिले। ताकि फेर कोई माँ को लाल इयां ड्रम में सीमेंट चिणेड़ो नहीं मिले, ताकि फेर कोई माँ को लाल इयां ड्रम में सीमेंट चिणेड़ो नहीं मिले, इयां ड्रम में सीमेंट चिणेड़ो नहीं मिले, इयां ड्रम में सीमेंट चिणेड़ो नहीं मिले। ताकि फेर कोई माँ को लाल इयां पंखे हूँ लटकेड़ो नहीं मिले। रॉकेट सिंह जी, थारे गलत इरादा सूं म्हारो बेटो और म्हारो परिवार आज बच गयो, क्योंकि मैं थारे बारे में और थारी छोरी के बारे में पहला ही पतो कर लियो। पर थासूं और थारे जिसा मायतां सूं म्हारी हाथ जोड़ के विनती है, कोई और भोले भाले परिवार ने इयां ना फंसाया ना। कोई और परिवार की खुशी इयां मत उजाड़्या ना। कोई और हंसते खेलते परिवार में इयां मातम का बीज बोने की कोशिश ना कर्या ना। सही बात है सा। ए जिकी घटना हो री है आंगे मांयने म्हारे जिसा मायत ही जिम्मेदार है। बंटी जी, वादो है म्हारो थारसूं कि बेटी म्हारी खराब निकली है, गिरे म्हारे घर आई है, तो इने सलट्यां भी म्हे ही। अब भले ची कीं सलटो बा म्हारी हेडेक है, पर दूसरा घरे इयां धोखे सूं को भेजां नी। बहुत आभार होसी थारे जिसा मायतां को समाज पर। राम राम। जय राम जी की।